भौजी बनवले तोहके छुट्टी के दिन हो एही से लागतारू से कसी हसीन हो ढेर लोग मुए देखी सुघर हमार देहिया आज तक लागल नहीं के करो से नहिया जबनवा 4 इंची सीमेंट से ढालल बड़ुए देवे के दिल होई त हमरा से बतई हो बाबा हकीकत भीरी नंबर ला लगई हो सुनिल सुपर फास्ट तोहके देतानी ऑफर ओपी बिहारी बनम तोहरे जबनवा 4 इंची सीमेंट से ढालल बड़ुए एक बॉडी हटे के मिसाइल एक पर बजबे माल सटाइल कर बॉडी हटे के मिसाइल एक पर बजबे माल सटाइल लागे सारा दहिया बारूद एकरा डालल बड़ुए लागे सारा दहिया बारूद एकरा डालल बड़ुए तहरा पाता नइखे हार्ड मटेरियल